जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज के ब्लॉग ला शुरू करत हूँ सुबह कन से। तो मैं हा बनाहूँ अभी गाजर के हलवा। तो एदे गाजर लाए रहिस हे संगवारी हो, मैं बोले रहे हूँ मैं हा कल दिखाऊँ करके, तो आज मैं दिखावत हूँ। एदे देख सकत हो। तो ये ला सबसे पहले किस लेत हूँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ। तब तक के लिए ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, गाजर तो छिला गे, अब एला फेंक देथन। कचड़ा। तो संगवारी हो, एदे पूरा छिला गे हे। अब ना एला हमन ह धोबो, काबर कि थोड़ा सा भी एमा धूल वूल रहिथे ना, तेना किच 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 करथे, तो फिर पूरा स्वाद ला बिगाड़ देथे। तो एला सबसे पहले धो लेथन। एमे रख दे रहे हो एला, अब एला फिर से एमा कर देथन। अब एला छीले के प्रक्रिया शुरू होथे संगवारी हो, तो एला जल्दी जल्दी छील लेथन, देखथन कतना मिनट में 1 किलो गाजर ह छिला के तैयार होथे तेला। तो ब्लॉग में आप मन ह बने रहो। तो संगवारी हो, ये दे पूरा गाजर ह किसा चुके हे, देख सकत हव। अउ कराही ल ए जगह चढ़ा चुके हवं मैं गैस में। तो संगवारी हो, जब ये कराही गरम होही ना, तो सीधा एला हमन ह डाल देबो। एला गाजर के, ये ला मिक्स ला, गाजर ला पूरा डाल देबो संगवारी हो, अउ बिना तेल करे अइसने ही भूंजते जाना, मतलब कि ओकर पानी जतना भी है ना, ओतका ला सुखवाना है। ओकर बाद काय करना है, तेला मैं ह लाइन से बताते जाहूँ संगवारी हो। तो चलो डाल लेथन सबसे पहले गाजर ला। तो संगवारी हो, एदे डालत हन। नहीं ला, पेट नहीं लाना पड़ी है। हाँ। तो संगवारी हो, एकर अच्छा से जतना भी पानी है, ओला सूखन देबो। ये दे। देख सकत हव, चालू होगे कलर के बदले के, रंग बदलत हे का। तो संगवारी हो, एकर होवत ले मैं हा रोटी आटा सान लेथव, रोटी ला बनाहूँ। तो संगवारी हो, मैं गेहूं आटा सानथव, एमा फटाफट सना जाथे, इसे ही के थोड़ा सा नमक डाले हन। अउ साथ ही साथ में खोवत रहिबो संगवारी हो। ए जगह में आटा नहीं सानव, मैं बैठ के सानथव, तो अब वीडियो बनावत हूँ, इसीलिए ना एमे सानथव संगवारी हो। वीडियो बनावे ना तो बहुत टाइम लगथे बनावे में। देख सकत हो संगवारी हो, भात खात खात आटा सना गे। तो फिर ए जब सुखा जाही ना संगवारी हो पूरा, एकर जतना भी पानी हो सब सोख लिही ना, जलना बस नी चाहिए, याद रखो आप मन, हाँ। अउ ना भूंजे वाले से ना सबसे ज्यादा एकर टेस्ट आथे, मतलब कि जेन भूंजे वाले रहिथे ना, ओकर से अच्छा ये लागथे संगवारी हो। एक बार ना घर में बना के देखो, अउ बहुत झन जानत भी होही एला, ऐसे नहीं कहत हों कि मही बस जानत हों, लेकिन जेन मन ह नहीं जानत ना, तेन मन एक बना के देखो संगवारी हो इसमें। तो संगवारी हो, देख सकत हो कतना गर्मी से अब एकदम कम हो गए हे, काबर कि एकर पूरा पानी ह सोखत हे। सबले ज्यादा टाइम संगवारी हो पानी ला सोखे में ही लागी, तो थोड़ा से एमा सब्र करे ले लागी, तभी हलवा अच्छा बनही। तो अभी भी देख सकत हो, ए जगह ना पूरा पानी पानी हवय, तो थोड़ा से अउ एला 5 मिनट तक चलाथन, ओकर बाद ये ना हो जाही, ठीक लगत मोला। ओकर बाद में संगवारी हो, हम दूध अउ शक्कर ला डालबो, जब ये हो जाही तहां। तो संगवारी हो, देख सकत हो, एकर पूरा पानी ह सोख ले हवय। अब एमा हमन ह सीधा डालबो दूध ला। दूध ला डालबो संगवारी हो, खोवा वगैरह भी डाल सकत हो आप मन ह। तो एकर न, मोर करा खोवा नहीं है ना, तो मैं साड़ी ला डालत हूँ सीधा। थोड़ा सा ज्यादा दूध लागथे ना, अपन हिसाब से अपन ह दूध ला ले सकत हो, जतना आप मन ला गाढ़ा अउ ज्यादा टेस्टी चाहिए ओकर हिसाब से। तो फिर ये भी सब करी और एकर साइड साइड के पूरा रखवा के डाल देते हैं। अपन स्वाद के अनुसार शक्कर ला, जैसे आप मन मीठा खाथो वैसे खा सकते हो, वैसे डाल सकते हो। तो संगवारी हो, ये दे हो गए, अब एला एकदम कम आंच में पकाना हेवय। तो फिर मैं एला एक साइड में रख देथंव, ओकर बाद में रोटी बनाना चालू करथंव संगवारी हो। तो तावा संगवारी हो गए हैं। तो संगवारी हो, देख सकत ह, दूध ला डाले के बाद कितना सुंदर लगत हवय। तो संगवारी हो, जैसे कि आप मन हा रसा वाला, मतलब थोड़ा से रसा रहा, ऐसे सोचत हो ना, तो ना घी ला 2-3 चम्मच अभी इसी वक्त डालना हेवय। ये दे, जब अतने कन होही ततने टाइम। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला सूखा सूखा खाना हेवय ना, तो जब ये सूख जाही ना, ओकर बाद ना 2-3 चम्मच घी ला डालना है। ऐसे में ना वो एकदम नरम रहिथे, क्या बोलते हैं, गाजर के हलवा ह बहुत ज़्यादा टेस्टी लागथे। तो मैं ह अभी डाल देथंव संगवारी हो 2-3 चम्मच घी ला। तो संगवारी हो, देख सकत हव, ये डाल देना है घी ला। अउ संगवारी हो, जैसे कि आप मन ला ना, वो पसंद हवय काजू किशमिश बादाम एमा डालना, तो ओला अलग से अपन तेल या फिर घी में भून सकत हव, ओकर बाद ऊपर से डाल सकत हव, तो ज़्यादा टेस्ट आथे। मैं ह नहीं डालत हव, मैं सिंपल वाला बनावत हव संगवारी हो। एक आध दिन वो वाला बनाहूँ ना, तब मैं पक्का दिखाहूँ। वैसे भी अब ठंडी के सीजन तो आगे, त बनते रही गाजर के हलवा ह, तब मैं ना वो वाला ला दिखा दूँ एक आध दिन। तो अभी मैं फिलहाल नॉर्मल बनावत हव। तो संगवारी हो, मोर गाजर के हलवा बन के तैयार हो चुके हवय। तो फिर पतिदेव ल बुला लेथंव, वो ह नाश्ता करही। तो चलो मिलथंव बाद में। हो देख सकत हव, ये खावत हवय हलवा रोटी। जय जोहार संगवारी हो। तो मैं खात हव गेहूं के परला ले रोटी अउ गाजर के हलवा। सुबह सुबह ले श्रेया ह गरम गरम बना के देथे, मोला बहुत अच्छा लागथे संगवारी हो। तो मैं दबावत हव। अउ कइसने लागत हे? एक नंबर लागत हे संगवारी हो। हाँ। चल। अभी अउ परोसन हूँ। तो पूरा संगवारी हो खात हव कि के पूरा ना चिक चिक के सब ला खा डरथे। अपन कहानी सुने हो, मछली चिक चिक के सब ला खा डरथे, तइसने वाले हो पूरा खा डरथे सब ला। तो चलो मिलथन बाद में संगवारी हो, रोटी बनावत हव। त संगवारी हो, अभी शाम हो चुके हे बे, अउ बइठे आए हे हमर घर, त मैं ह चाय पानी देवत हव। अउ शाम भी हो गए हे, तो हमू मन ह साथ में चाय पानी पियत हन। अउ जगह मानसी ला कहत हव चाय पी ले कहिके, तो नहीं पियव, नहीं पियव कहत रहिस हे, तब ओला जबरदस्ती पिला लेव संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। त संगवारी हो, एला ना मैं फ्रिज में रखे रहे हव, त पूरा ये जम गे रहिस हे बे। त फिर एला मैं गरम पानी में करे हव झिल्ली सुद्धा, त ये हो गे संगवारी हो, ये देख सकत हव। अउ एती प्याज भी तैयार हवय कटा के। तो संगवारी हो, हमन ह एकर बाद करबो, प्याज ला भूंजबो कढ़ाई में, अब बिना पीसे। ओकर बाद हमन ह जब भुंजा जाही, तब हमन ह पीसबो। तो व्लॉग में बने रहा आज के टेस्टी टेस्टी पनीर मटर के सब्जी देखे बर। तो संगवारी हो, सबसे पहले ये पनीर ला एमा डाल लेना हे बे। एकर से ना, एकर जितना भी फ्लेवर रहिथे ना हल्दी मिर्ची के, वो एकर अंदर में चल देथे संगवारी हो। तो ऐसने थोड़ा थोड़ा से डाल देना है हल्दी मिर्ची ला, दोनों ला। देख सकत हो, डालत हव एदे। ओकर बाद एला 5 से 10 मिनट तक के ना इसमें छोड़ देबो संगवारी हो। अउ एमा थोड़ा से डाल लेबो नमक, ताकि ये ह पानी छोड़ी अउ एकर जेन फ्लेवर है ना, तेन ह अंदर में जाही। त हमन ह ऐसे ऐसे करके ला कर लेबो, काबर कि अभी गरम पानी में करे रहूँ ना, त मैं हाथ से करूँ त टूट जाही, तेकर सेती। तो ये देख सकत हव, होवत हे संगवारी हो। अब एला इसने ही छोड़ दूँ मैं ह 5-10 मिनट के लिए। अउ संगवारी हो, साथे साथ जेन मटर हेबे ना, तेला मैं पानी में उबाल लूँ, काबर कि एला भुंजना नहीं है, एला सिर्फ उबालना हेबे, तो ज़्यादा एकर अच्छा टेस्ट आथे। तो आप मन ला जतना कन मटर लेना हो, वो आप मन ले सकता है, एकर लिए कोई नहीं है। अउ पनीर, तो संगवारी हो, ए जगह पनीर ह आधा किलो हवय, अउ ए जगह मटर ला अपन हिसाब से आप मन ह ले सकथव, कोई दिक्कत वाली बात नहीं है, काबर कि ये तो अलग से ऊपर में ही डलाथे। बस आप मन ला मसाला ला थोड़ा से ज़्यादा बनाना है, ताकि गाढ़ा बने। तरी आगे संगवारी हो, एमे देख सकत हो आप मन ह एदे। ओकर बाद एला हमन ह गैस में चढ़ा देबो संगवारी हो, देख सकत हो ये वाला में चढ़ाऊँ, ये ह ना डायरेक्ट ऐसे चालू होथे, एदे। ये ह उबलही तो अभी एला टाइम होए हे संगवारी हो, मतलब कि अभी 5 मिनट होए हेवय, तो फिर एला 5 मिनट के बाद हमन ह तल लेबो। तो मैं का करूँ, तो तब तक ले मैं तेल ला कढ़ाई में गरम कर लेथंव, तेकर बाद हो जाही तहाँ मैं करहूँ। तो संगवारी हो, एदे तेल ला गरम करे बर रख चुके हंव, एती बर उबलत हेवय मटर हा। 5 से 10 मिनट के लिए उबाल के देखहूँ, बताहूँ आप मन ला लास्ट में कि एला कतना टाइम लागिस हे सॉफ्ट करे में, एकदम नरम करे बर। अउ संगवारी हो, प्याज ह तो अतके नहीं होवय, तो मैं अउ प्याज काट लेथंव, टमाटर काट लेथंव अउ लहसुन वगैरह वाला। तो चलो व्लॉग में आप मन ह बने रहा। तो संगवारी हो, तेल गरम हो चुके हेवय, तो एमा डाल दो पनीर ला, थोड़ा थोड़ा करके डालना है। तो संगवारी हो, देख सकत हो, पनीर ला डाल चुके हंव मैं ह, अउ एला हमन ह भूंज लेबो। अउ आप मन ह अपन हिसाब से भूंज सकत हो। आप मन ला अगर गोल्डन ब्राउन भूंजना है, गोल्डन ब्राउन, अउ अगर आप मन ला थोड़ा से अउ ज़्यादा लाल लाल दिखवाना है ना, तो आप मन ह लाल लाल भूंज सकत हो। तो फिर ये ह भुंजावत हे, अभी नहीं खोवंव संगवारी हो, 1 मिनट के बाद में खोहूँ। अउ थोड़ा से एला कम कर लेथंव आँच ला। अउ एती बर मटर भी हो गई है शायद तक। हो गए, देखथंव संगवारी हो एला। तो ये अभी भी नरम नहीं होए संगवारी हो, एला ना थोड़ा से 5 मिनट कर लेथन, काबर ये 5 मिनट का हेवय, तेकर सेती। तो संगवारी हो, मटर ह हो गए हेवय, त एला मैं ह बंद कर देथंव। अउ पनीर भी हो गए लगत हे मोला, जेकर हिसाब से हमन खाथन, वही हिसाब से थोड़ा से लाल लाल। अउ 2 मिनट अउ देख लेथंव संगवारी हो एला। ओकर बाद ना मसाला ला इही में भूनबो, इही तेल में। ये तेल ला थोड़ा से कम करके अउ ये इसने बचे रही ना संगवारी हो, तेल ला कभी भी नहीं डालना है, नहीं तो तेल ना मतलब कि पूरा करिया करिया हो जाही, ये जल जाही तेकर नाम से। तो फिर ये ला भी तल लेथन वैसने ही, ओकर बाद मिलथव आप मन से। तो संगवारी हो, मैं ह ना देख सकत हो आप मन हा कि तेल ला कम कर देवा। अब एला चालू कर लेथन गैस ला। तो संगवारी हो, आप मन ला दिखा देथव कि देख सकत हो, मैं हा काट रहे हव प्याज ला। ये दे, ये ना चार ठो प्याज हरे संगवारी हो, अतका बड़े बड़े वाला, अउ डेढ़ ठो प्याज ला मैं हा एकदम बारीक बारीक काटे हव, काबर कि एला डालना हेवय। मैं आप मन ला आगे बताहूँ काबर डालना है तेला। अउ ये दे दू ठो टमाटर ले संगवारी हो, एला ना जब ये आधा भुंजा जाही ना, मतलब कि जब ये भुंजा जाही ना संगवारी हो, तब ये टमाटर ला डालबो। अउ छोटे से अदरक ले हव, अउ मोर करा ना, मोर करा पेस्ट ऑलरेडी रखा है घर में बने वाला लहसुन के, त मैं हा वही ला डालहूँ। तो सबसे पहले ये तेल ह गरम हो चुके हे संगवारी हो, देख सकत हो। अब एमा मैं हा डाल देत हव, अब एमा डाल देथव संगवारी हो कटे हुए प्याज ला। तो सिर्फ जेन बड़े प्याज कटे ही ना, वही ला डालना है एमा। अब एला भूंज लेबो संगवारी हो अच्छा से। जलाना नहीं है संगवारी हो, याद रखना है, एला भूंजना ही है, मतलब कि गोल्डन ब्राउन वाला भूंजना है बस। अउ ना संगवारी हो, जब एहा थोड़ा से 2-3 मिनट में पक जाही ना, ओकर बाद एमा डाल देबो हमन लहसुन अउ अदरक ला। तो अभी फिलहाल एला पकन दे। तब तक ले संगवारी हो, मैं हा टमाटर ला काट लेथव। तो ये वाला प्याज ला एती कर लेथव संगवारी हो, कैमरा में नहीं दिखत हे तेकर नाम से। अउ टमाटर ला कैसनो भी काट सकथव, बड़े छोटे आप मन के इच्छा, काबर कि थोड़ा सा ही भूनना है, ओकर बाद एला हमन हा पीस लेबो संगवारी हो, जतना भी मसाला है ततना ला। तो काटत हव। अउ संगवारी हो, कोन कोन ह मोर रेसिपी ला देखथे अउ ट्राई करथे, इहू ला कमेंट में बताहू, त मोला ज्यादा अच्छा लागही। अगर ट्राई करथन किहू ना, त मैं हा रेसिपी ला दिखाहूँ हर दिन के, अगर अलग-अलग बनही तेन तेन दिन के ला, मतलब। अउ कुछ मैं नया नया अउ बनाए के कोशिश करहूँ संगवारी हो, अगर आप मन ला अच्छा पसंद आही मोर रेसिपी हा व्लॉग में ता, ठीक है। त संगवारी हो, देख सकत हो, थोकन भुंजा गे हवय। अब इही समय में हमन ह अदरक ला डाल देबो, थोड़ा से अदरक हे तेन ला, ज्यादा अदरक नहीं डालना है, नहीं ते मटर पनीर के स्वाद नहीं। अउ हमन ह कम से कम 15 ठो ना लहसुन के ना टुकड़ा ले लेबो, दाना मतलब, ये वही हवय, ठीक है, काबर कि आधा किलो बनत हे संगवारी हो, तेकर नाम से। अब एला 2 मिनट पीस लेबो, काबर कि एला अतना, 2 मिनट एला चला लेबो, काबर कि एकर जतना भी फ्लेवर है ना, तेन हा बाहर मत जाए भुंजा भुंजा के, तेकर नाम से संगवारी ज्यादा टाइम तक ये नहीं करना है, एला भुनना नहीं है। ओकर बाद एमा हमन हा टमाटर डालबो। एकर जतना कच्चापन है ना संगवारी हो, लहसुन अउ अदरक के, ओला बस हमन हा जावन देबो, मतलब कि भूंज के, अउ एकर जतना भी स्वाद है ना, ओला इही में रखे रहिबो कराही के अंदर। ठीक है संगवारी हो, तो हो गए, देख सकत हो। ओकर बाद हमन हा डाल देबो टमाटर ला। तो संगवारी हो, एकर गलत बस ले ला भूनबो, गल जाही ना, ओकर बाद हमन हा पीसबो एला ठंडा करके। तो मटर पनीर के रेसिपी है ना, जेला मैं बताया हूँ, अगर वो टाइप के आप मन ह नहीं बनाए हो ना, तो एक बार कम से कम बना के देखो संगवारी हो, आप मन ला एकदम जबरदस्त लागी, गारंटी देवत हूँ मैं। एक बार बस आप मन ह बना के देखो। तो ये भुंजावा संगवारी हो, ओकर बाद ये दे भुंजावा संगवारी हो, ओकर बाद सीधा मैं हा पीस के मिलथव आप मन से। तब तक के लिए व्लॉग में बने रहो। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करो, तेन कर लो। तो संगवारी हो, देख सकत हव, मैं हा मसाला ला पीस चुके हवा, ये देख सकत हव। अब एमा कराही में थोड़े से मैं हा अउ तेल डाल दूहूँ, एकदम एक कनी, काबर के मसाला तो तेल में ही भुंजाय संगवारी, तो अब भूंजे के जरूरत नहीं है। अब गैस ला चालू कर देथव। तो संगवारी हो, हो चुके हे। अब एमा डाल देथंव मैं ह जीरा ला, जेन हिसाब से डालना है वो हिसाब से आप डाल सकते हो जीरा, जैसे भी खात हो। और ओकर बाद ये कटे हुए प्याज ला एमा डाल देबो संगवारी हो। अब एला भूंज लेबो। जब ये प्याज ह भुंजा जाही ना, तब हमन ह ये मसाला ला डालबो। हाँ? त संगवारी हो, पतिदेव ह कैमरा में आखिरकार दिख गे। कुछ बोलना थी? जय जोहार संगवारी हो। त आज हमन बनावत हन संगवारी हो पनीर अउ मटर। मौसम के लाभ उठाए बर हमन ह पनीर अउ मटर पनीर बनावत हन संगवारी हो। त आप मन ला दिखाबो कि कैसे बनाथन करके। दिखाते हो, मैं तो आधा दिखा रहे हूँ। मैं प्याज ला खोवत हंव संगवारी हो, मजेदार पनीर बनही, दबा के खाना है भैया। ते दबाएच के खात हस। अभी होए नहीं है, अभी थोड़ा सा टाइम लागी। तो संगवारी हो, ते ह ब्लॉग बना कहाथे मोला, वो कुछ करे नइ आय, चल एला डाल के दिखा तो मसाला ला, अउ पूरा हाथ लगा के ओम डालबे ना, निकालबे एक एक ठन चीज ला। मैं नहीं करंव, मोला करन नहीं दे संगवारी हो। हाँ, पूरा निकालबे ओला, एला पूरा अंदर के रहेगा। हो गया, फेंक दे आप ये। फेंक दे करत ले बता। हो गया संगवारी। नहीं, वो निकाल। और थोड़ा ना रसा दे दो ना, प्यार करके। धर मोबाइल ला। अब मसाला उसाला डालहूँ, धर एला। ये धर ना यार, मैं बनावत ते बता। मैं ना नहीं बता सकंव, मैं बस अतना बस बोलथंव। अउ ते गलत कर दिया जे जगह, एमा पहिली ना मोला मसाला वाला इहे डाल रहिस हे। सही डाले है। अरे यार, मत डिस्टर्ब करे कर यार। अच्छा। तो देख सकत ह संगवारी हो एती। तो संगवारी हो, एकर से पूरा धोखा हो गया, मतलब कि ये डिस्टर्ब कर दिस मोला। त काय करना संगवारी हो, मसाला ला डाले से पहले जब हमन ह भुंजे रहिबो ना ओला, का बोलथे, जब हमन ह प्याज ला भुंजत रहिबो ना, तो भुंजा जी ना, तो तुरंत हमन ला मिर्ची अउ ना धनिया हेबे अउ का बोलथे, हल्दी ला डाल देना है। ओकर बाद ये मसाला ला डालना संगवारी हो, ओला याद रखो, एकर सेती ना ये सब चीज होइसे, ओकर सेती ये था किचन में मत आए करके, तब भी से आ जाथे अउ खोवल धर लेथे। अउ एकदम हल्का से हल्दी डालबो संगवारी हो। मोर करा ना कश्मीरी लाल मिर्च सिरा गे हेवय धोखाधड़ी में, तो फिर इहाँ तो नहीं मिले गाँव में, तेकर नाम से ना थोड़ा लाल नहीं दिखे। अउ वो रहितिस ना तो मस्त लाल लाल दिखतिस, अउ ओला मस्त तड़का देते संगवारी हो। अब एमा डाल देबो थोड़ा से धनिया, 2 चम्मच के करीब, ज्यादा नहीं डालना है। अब एमा डाल देथन नमक ला। अभी फिर हल्का डालबो संगवारी हो, बाद में देखत देखत ना एला डालबो, मतलब टेस्ट करके डालबो, काबर कि इतना सब, इतना अच्छा ये नहीं हो यार, दिमाग है। तो संगवारी हो, ये है अपन पद में आते हुए, सब्जी ला खोते हुए और पूरा सब्जी ला बिगाड़ते हुए एकर स्वागत करत हवे यहाँ। ये है ना, मतलब कि हमेशा ना भुलवाए बर आथे, भुलवाए बर, और कुछ नहीं। कितना अच्छा हर चीज लोग लाइन से बतावत रहो संगवारी मन ला, और तोर मारे वो चीज ला मैं भुला गया हूँ करे बर। तो मसाला डाल ना, मसाला डाल, जरत ही जरत है, नहीं जरत कहीं। ओला महू जानत हँव, मैं खाना बनात हँव, का जरत का नहीं चल रहा। तो संगवारी हो, you है ना, हो चुके हे दे। अब एक ना जरी मला निकाल के ना फेंक दे हँव मैं हा। अउ एला ना संगवारी हो, थोड़ा से मैं पानी डाले हँव, तो थोड़ा से अउ पका लेबो एला। ओकर बाद ना का करबो, तेला मैं हा दिखाहूँ। लाल लाल रहिथे तौ मजा आतिस, कश्मीरी लाल मिर्च नहीं है। त संगवारी हो, अब एमा हमन ह डाल लेबो पानी अपन हिसाब से। चल, ठीक है, पतला हो गया का? थोड़ा सा डाल लेथों नहीं, ये दे, काबर कि ये पकही त थोड़ा से गाढ़ा होही। अउ संगवारी हो, देख सकत हव, एमा पानी डाल डरे हन। अब एमा थोकन उबाल आही ना, ओकर बाद पनीर ला डालबो। ओकर बाद जब पनीर ह अच्छा से पके ल धर लिही ना, मतलब अंदर घुस जाही ओकर रसा, तब लास्ट में हमन ह मटर ला डालबो। काबर कि एकर जतना भी कच्चापन रहिस ना संगवारी, तो जेन उबाले हन ना, तेने में चल दे हे। तो एला एक दो बार अउ धो के सीधा डाल देबो। ओकर बाद लास्ट वाला दिखाहूँ संगवारी हो, काय करहूँ तेन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, पनीर ह बनती पारी आ चुके हेवय, मतलब 5 मिनट, 10 मिनट अउ लगही। ओकर बाद हमन ह अपन सीक्रेट मसाला वाला डालबो। तो ये हरे संगवारी हो चिकन के एवरेस्ट मसाला, तो एमा ना बहुत अच्छा टेस्ट आथे। तो हमन ह डाल देबो, देख सकत हो। पनीर मसाला नहीं रही ना, त एला डाल सकत हो, एकदम जबरदस्त टेस्ट आथे एकर। ठीक है, ओकर बाद ये पनीर ला हमन ह ऊपर से किस के डाल देबो, त धर कैमरा ला। एकदम हो गया, लेकिन हाँ? गाढ़ा गाढ़ा है एकदम। धर तो कैमरा, ठीक है ना? सुबह भी तो खाता है। तो ये नहीं कहा जी, जैसे उतार तो हो गया, तो फिर ज्यादा गाढ़ा मत करना। वो बना। तो संगवारी हो, ऊपर से हमन ह एला ऐसे किस लेबो पनीर ला। ऐसे में अच्छा भी दिखथे नहीं। और इसे सर्व करना चाहत हो तो आप मन हा जैसे परोसत हो उतना टाइम भी कर सकत हो एला, है ना? हो गए तो वीडियो। तो संगवारी हो, सब्जी बन के तैयार हो चुके हे, धनिया वनिया डाल चुके हैं। अब एमा हमन थोड़ा सा तड़का डालथन संगवारी हो, तो हमन अब बटर के तड़का डालबो। तो संगवारी हो, थोड़ा सा हमन ह बटर डाल लेथन एकर से, अउ एकदम मजा आ जाथे सब्जी ह। तो संगवारी हो, देख सकत हो, बन के रेडी हो चुके हे। बस थोड़ा से संगवारी कश्मीरी लाल मिर्च बस के कमी हवे, काबर कि वो ना कलर देथे, लाल कलर, तेकर नाम से। तो रेडी हो गए। आप मन ला कैसे लगत हे, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, आज जेन वीडियो नहीं गिस, तेला मैं जानबूझ के नहीं डाले हूँ। ऐसे में ना रोज रोज टाइम से जाही इसे करके। तो संगवारी हो, कोशिश करत हूँ 10:30 बजे रोज व्लॉग ह मोर जावय इसे करके। तो कल से 10:30 बजे जाही संगवारी हो व्लॉग ह। अउ वैसे रहे मोर व्लॉग ह आज बनत त कल चल दिही इसे टाइप से, लेकिन आप मन ला अब एक एक दिन के आड़ आड़ में देखे ले मिलही, मतलब कि रोज व्लॉग डलही, लेकिन वो ह एक दिन के गैप वाला रही, मतलब कि वो ह रोज रोज, मतलब कि वो ह आज के ला कल दिखावा त वैसने नहीं रहे, परसों दिखी आज के व्लॉग ह, ऐसे टाइप से संगवारी हो। ऐसे में रोज रोज एक ही टाइम में आही तेकर नाम से। तो संगवारी हो, खाना पीना हो गे हे, तो चलो इही जगह व्लॉग ला समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।